राम राम भाई, जय गौ माता की, जय श्री श्याम। मैं आपका अपना विकास। तो आज के अपने ब्लॉग की शुरुआत करी मैडम तारा ने। तो मैडम तारा आज जल्दी उठ गई थी, क्योंकि आज आपां ने जाना था कहीं बाहर। तो मैं और भूविक उठे थे लेट। तो ये भाई उठ के जय श्री श्याम और जय गौ माता की बोल के इनने करी शुरुआत। तो इनने डालनी करी सॉक्स शुरू। तो भाई ये करने की तैयारी कर रहे थे, आज हमने बाहर लंबे सफर पर जाना था, तो इन्होंने पैकिंग भी करनी थी भी। तो ये नहा धो के सॉक्स वगैरह डाल के ये बोले, "आप बैठे रहो, आपने चाय पानी यहीं मिलेगी और आप बीच में डिस्टर्ब मत करियो, जब तक मैं एक बार थोड़ा सा जोत बत्ती कर लेती हूँ जल्दी जल्दी।" मैं कहा, "ठीक है, तू कर ले, काम ने निपटा ले।" फिर क्योंकि आज हमने जाना था, फिर मैं नहा धो के हो गया था तैयार। नहा धो के तैयार होके फिर मैं बैठ लिया था अपनी गाड़ी में, अपनी गाड़ी का मारा सल्फ। तो आपां चल पड़े थे घर ते बाहर, आपां ने जाना था क्योंकि आज बाहर लंबे सफर पे। फिर मेरे याद आ गया कि हो तन्ने भी सैलून पे भी जाना है, तो मैं सैलून के लिए लिकड़ लिया था। और दिशु और भूविक और तारा गाड़ी में बैठ के हेलो हाय बाय कर रहे थे, और यो गाड़ी में कपड़े भी नहीं पहन रहा था, घर से भी पहन के नहीं चल्या, चिंगर रहा था जी हमारा सिर। फिर आपां पहुंच गए थे भाई की दुकान पे। तो इस भाई ने सैलून पे थोड़े बाल सीधे करवाए, बाल बूल सीधे करवा के आपां बैठ ली थी गाड़ी में। बड़े भाई का इतनी देर में आ गया था फोन कि भाई तू जल्दी आ जा, किधर रह गया। तो मैं भाई साहब उसके डर भय में और फुल स्पीड में गाड़ी पूरी भजा ली और घर की तरफ गाड़ी को मोड़ दिया। यहीं से ये मारा शॉर्टकट, हमने शॉर्टकट मार के फिर दिशु बोली, "हो हो, अपनी बड़ी बहन मिलेगी मंजोत, हम उससे मिलेंगे।" बड़ी खुशी से हंस रही थी। और तारा अपनी मतलब बड़ी बहन से मिलने के लिए तारा भी फुल खुश हो रही थी, जो जिठानी थी इसकी। और भाई साहब, हम पहुंच गए थे बड़े भाई के घर। तो बड़े भाई के घर का ये सफर रहा, क्योंकि बीच में आ गए थे दो तीन बालक। तो भाई साहब, ये सरकारी आईटीआई है, क्योंकि वो बड़ा भाई सरकारी आईटीआई में क्लर्क लग रहा है, तो उन्हें खुद ही क्वार्टर मिल रहा है। भाई साहब, बड़ा मस्त मजा आवे है उड़े हरियाली देखते हुए हम एकदम पहुंच गए थे। तो फिर आगे जाके देखा तो बहन सविता और उसकी, मतलब मेरी मम्मी और तारा रानी एक कमरे में 2 मिनट बैठ के चुगली पीटने की स्टार्टिंग करी। तो मैंने ठाया फोन, तो फिर ये निकल लिए हम गाड़ी में बैठ के। फिर ये हमारे साथ साथ में हो ली थी मंजोत और यो मोनू पवार। फिर ये हेलो हाय करते हुए, ये मोनू पवार लाग रहा था पबजी में खेलने में, इसने कोई मतलब नहीं था। ये पबजी और कबजी के साथ हम पहुंचना स्टार्ट कर दिया था। तो देखा हो हमारी गाड़ी तो, ना तो भूख लाग गई भाई। हमारी गाड़ी कह रही, "मेरे में कुछ घालो, मैं जिब ही चलूंगी।" तो मैं कहा, "कोई बात नहीं, तू टेंशन नहीं लेवे, अपने भाई बैठे हैं अपन जी पेट्रोल पंप पे।" और मैं कहा, "भाई हला ला के भर दो टंकी ना, आपां ने जाना है लंबे सफर में।" तो आपां भरवा के टंकी निकल लिए मेरे भाई लंबे सफर पे। और जी सा लेंदे हुए फिर मोनू पवार ने बोल्या, "भाई मैं फोन धर दूं हूँ, थोड़ी सी झूठ फेंकण वाली आपां स्कीम में खेलते हुए मस्ती से चलेंगे।" और शुरुआत करी झूठ फेंकने की मैडम तारा ने। और म्हारा भूविक सो गया था। या कहण लगी, "म्हारे भाई इतने बड़े बड़े बिजनेस हैं।" हम ये बात करते करते पहुंच गए पानीपत। पानीपत तो वो बहुत बढ़िया शहर है। तो फिर मैंने दिखाया अपना मुंह, मैं कहा, "ले भाई, मैं भी पहुंच गया हूँ पानीपत।" तो वो आगे की छोटी सी दुर्घटना हो रही थी, यहाँ पे जाम लगन लग गया था। तो फिर आपां ने स्कीम पलट दी यहीं की यहीं, कहा पानी गाड़ी धुआ ले, इतना जाम खुलेगा इतना। यहीं एक वॉशिंग सेंटर था, तो हमने लगा दी उड़ा गाड़ी धोण वाली जगह पे। तो भाई बोल्या, "भाई 5 मिनट लागेंगी।" मैं, "कोई बात नहीं, तेरे पे खुला टाइम है, अर धो दे भाई तू अपनी गाड़ी ना।" तो इस भाई ने गाड़ी धो दी थी, धो दी थी। तो आपां लिकड़ लिए थे अगले टूर के लिए। अगले टूर पे जाके आपां ने भाई पार्किंग मिल गई और अपनी गाड़ी ला दी आपां ने बैक करके सीधी की सीधी पार्किंग में। और आपां ढोल नगाड़ों के साथ स्वागत होया अपना और हम निकल लिए थे। और देखा वो समय मास्टर भी होए, पैंट कोट पहर कर ढोल बज रहे थे, नगाड़े, जी सा आ रहा था। और भाई welcome पे नू धूम मचा रखी थी, रुपया की तूड़ी ही उड़ा रखी थी मास्टर जी ने भाई। फिर पहुंच गए थे आपां सीधे चाय पकौड़ा पे। चाय पकौड़ा की जगह आ गया था गाजर पाक पहला, तो आपां ने बिठाया गाजर पाक पढ़न, एक एक कटोरी गाजर पाक बिठा के पढ़न। और फिर आ गए थे भाई पकौड़े पनीर के। और बैरिया ने सारे ने रल के भाई ये पक्की भूख्या की मशीन से तीनों चारू, एक ही प्रोग्राम में मिल जा, ध्यान तो राखियो। यो खासकर बंदा भाई जिसके ने मना आंगली करी है, यो सुमित पवार, यो खाली पनीर पनीर के पकौड़े लेवे। आपां ने इस तरियां की चीज खाणी नी थी, तो आपां ने भाई सलाद पी लिया, क्योंकि अपणी तबीयत खराब थी। मन्ने और मैडम तारा ने सलाद पर न बिठाया एक प्लेट। फेर डीजे लगणे की तैयारी हो गई थी और समय मास्टर जी आ गए थे पैंट कोट पहर कर, म्हारा भूविक ने पहर लिए थे कपड़े। और दिशु कहवै थी, "पापा यार डीजे बजेगा?" मखा, "बजेगा।" और यार नाचण के चो चो में पड़ गई थी। फिर इन दोनों बाहणां ने भाई साहब बिघन मचा दिया और गैल आ गया था भाई वो छोटी बेबे वाला छोरा। और भाई साहब फिर तो ये कदे यो गाणा और कदे यो गाणा, और तारा भी भाजी भाजी न्यू पैड़ा मगर न्यू दम दम करदी आई, एक हो जाण दिए डीजे पे बिघन मचा दूंगी। और भाई साहब ये डीजे के ना चाल पड़े हैं। फिर इनने जाके देखे बे डीजे पे तो दिशु और मंजोत ही डांस करे, कोई नहीं कर रहा। फिर हमने इनका डांस देख्या, खड़े खड़े बैठे बैठे मजे थे इनका डांस देख के। और भाई साहब फुल एंजॉय बांध्या आपां ने, कति जी सा आ गया था। फेर तो भाई साहब के बताने, कदे यो गाणा और कदे यो गाणा और कदे यो गाणा। ओहो, गैल गैल यो म्हारा छुटकू सा एंट्री मार गया था, ये छोटे भाई वाला छोरा है, ये चंडीगढ़ से था। तो भाई यो बड़ा तेज हो रहा है, यो कते बिघन मचावे है। गैल गैल अपने ढोल वाले भाई भी बुला लिए थे, क्योंकि जलवा पूजने की तैयारी कर दी थी। तैयारी करने के बाद तो भाई साहब पूछे नी, यो भाई वाला छोरा फेर आ गया, बोला, "ताऊ दम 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 दम।" मखा, "कर दे तू दम दम, मचा दे।" छोरे ने डीजे पे पूरे भाई साहब फ्लोर तोड़ने की कोशिश करी, पर फ्लोर के टूटा था इस पे। कदे यो नून ते बिल्ली वाला टोपा पहरा था, कदे नून और कदे नून। और ये एक अपनी प्यारी सी बेटी बीच में और नाच रही थी दिशु अर के साथ, पता नहीं कौन थी। फेर रस्म हो गई थी भाई साहब अपनी जलवा पूजने की, तो बड़े इसने सुमित भाई ने डाली माला छोटी बेबे के। भाई साहब ये एक रस्म होती है, बहुत अच्छा सौभाग्य था म्हारा भाई, छोटी बेबे का लड़का होया था और बड़ी खुशी की बात थी। फिर मन्ने भी एंट्री मार दी, इसते दिए आपां ने कुछ पैसे और इसते दिया आशीर्वाद। आशीर्वाद दे के और भाई साहब आपां एक सेल्फी खिंचवा के इनके साथ और आपां बाहर निकलने की फुल कोशिश में हम आगे थे। और गैल गैल म्हारी सविता ने भी एंट्री को हो, मैं तो रह गई फोटो बिना, मेरा तो फोटो आना चाहिए, या भी खिंचवा के फोटो। और गैल गैल भाई साहब बिल्लो भाभी भी एंट्री मार गई थी। और फिर एक माला की रस्म आ गई थी, फिर मेरा ही नंबर आ गया था क्योंकि मौसी के डालनी थी माला, तो आपां ने डाल ली मौसी के माला और एक लिया आशीर्वाद। मौसी भी खुश हो गई थी रुपया की माला देख के, हो जी सा आ गया था मौसी के। सुमित की भी फिर नंबर पड़ गया, फिर सुमित ने एक फोटो खिंचवाई और सुमित का भी नंबर आ रहा था माला डालने का। अरे या दादी का डाली माला, दादी हो गई थी राजी, दादी ने मिल गई थी रुपया की माला और सुमित ने लिया दादी का आशीर्वाद। और यो भाई छोटा बच्चा सुमित के पैरां में आ गया था क्योंकि इसकी हाइट ज्यादा लंबी है, नीचे से दिखदे नहीं। और जी सा लेंदे हुए खिंचवांदे हुए फोटो। और ये एक म्हारी बेटी आई बीच में, इसने एक छोटी ही रील बनाई इंस्टाग्राम खातर और बना के या निकलनी थी। और एक ये अपना कपल सेट है चंडीगढ़ से। और ये भाई फिर म्हारी मास्टर जी ने एंट्री, मास्टर जी हो गए थे लेट, कहीं सफर में का सामान लेने जा रहे थे। तो यो बोले, "हो, मैं तो माला बिना रह गया।" मखा, "तू आशीर्वाद दे और खिंचवा फोटो।" वो गया साथ के साथ तारा रानी ने और भूविक पवार ने भी एक सेल्फी का मौका लिया और फिर निकलने की कर ली थी तैयारी। तो भाई जलवा पूजने के लिए निकल लिए थे। तो ये भाई अपना अजीत भाई ने भी निकल लिए थे और ये बेबे ने ठा ली थी टोकनी ही, बंटा टोकनी, और ये चल पड़े थे और ये सफर में निकल लिए थे। जल्दी जल्दी सफर में, मतलब जलवा पूजने के लिए कुएं की तरफ चल पड़े थे। तो भूविक पवार और तारा रानी और ये टॉफी और रुपया की धूड़ ही ठा रखी थी। ये हमारे एक अंकल थे, तो इन्होंने, और ये हमारे मतलब सिस्टर की ननद ने शुरुआत करी डांस की। उसके बाद तो भाई साहब बिघन मचाना शुरू कर दिया साथ के साथ। इसने देखते देखते हरीश पवार ने भी मारी एंट्री, मारी छाली गैल गैल बिल्लो बोली, "मैं कड़ै पाछे रहूंगी।" और देखते देखते उमंग जागी सविता पवार का, या बोली, "मैं भी क्यों पीछे रहूंगी।" अरे इतनी देर में देखते देखते फिर तारा रानी ने भी मैं एंट्री मार दी, या बोली, "मैं क्यों पीछे रहूंगी, मैं भी पूरा डांस दिखाऊंगी।" वो देखते देखते भाई साहब गैल गैल सोनाली भाभी भी छाली मार गई। देखते देखते जी सा लेंदे लेंदे अंजू पवार ने भी बोली, "मैं कड़ै पाछे रहूंगी।" नू ढुमके अर ये ठुमके अर ये रुमके, जी सा बांध रखा था, मेरा स्वाद बैठ रहा था वीडियो बनाने में। देखते देखते मास्टर जी ने भी भाई साहब हरीश पवार ने मारी फेर खड़ी है छाली डीजे को, ढोल के ऊपर। देखते देखते मैडम बोली, "मैं भी ले।" अंजू बाला के ये देखो भाई ठुमके, भाई साहब कदे मास्टर के ठुमके, कदे किसे के ठुमके। ढोल आला की बना दी थी इनने रेल, ये करगे थे पीसे पूरे। देखते देखते या बोली, मैं तो मेरी बना तू कल्ले के वीडियो, और कदे यो ठुमका और कदे यो ठुमका, देखो यो ठुमका दे यो ठुमका। और अंजू ने लिया पूरा एंजॉय। फिर मेरा मन कर गया था तो अपने कहना कैमरा करने का, तो मन्ने अपने कहना कर लिया था कैमरा। और ये अमित पवार बोले, मन्ने भी दिखा दे थोड़ा सा कैमरे में। फिर मैंने यो भी दिखाया, और यो टोपी वाला ढोल वाला बगन मचा रहा था भाई साहब। जिब दिखा था इसने 10 का नोट और नू ढोल ना फोड़न सा हो जा था यो। फिर मेरे ती भाई जी साहब मेरा भी कर गया था। फिर मैंने इस भाई ती दिए कुछ पैसे ढोल आले ते, कुछ उड़ाए। और फिर इन्ना भाई साहब ढोल की बनाई है रेल, नू भैंस धमाधम धमाधम ढोल का नू बगन मचा रखा था। जी सा आ रहा था। अपन देखते देखते भाई साहब नू निकल रहे थे सफर में। कदे मास्टर जी यो फोटो खिंचवा और कदे ये अपनी छोटी बेबे की भाई बंटा बदलने वाली थोड़ा टाइम आ गया था। फिर या भी नाचन लग गई थी और इनने देखी भाई साहब बेगन मचांदी हुई ये लड़कियां और ये हमारी डांस पार्टी की सारे के सारे फुल डांस करते हुए और भाई साहब ये निकल रहे थे गली के सफर से। और मास्टर जी कह रहे थे, आगे सी आ जाओ जल्दी सी, फिर रोकांगे ढोल आले ने, हम जल्दी जल्दी, थोड़ा लंबा सफर है, थोड़ा थोड़ा जल्दी जल्दी चलते रहो। ये चलते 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 थोड़ी सी फिर आगे फिर रुक गए हैं। इनने फिर करी अड़े डांस की शुरुआत और भाई साहब बिघन मचाया ये हमारे छोटी बेबे की ननद ने और यो मास्टर जी ने इसके साथ फुल डांस करया। फिर पहुंच गए थे डीजे नाइट पे और डीजे नाइट पे शुरुआत कर दी भाई साहब समय मास्टर ने और हरीश पवार ने, कदे यो ठुमका और कदे यो ठुमका। इनने करया डीजे का रपिया पूरा। भाई साहब जी सा लेंदे लेंदे फिर मेरा भी जी कर गया डीजे पर तो नाचना। फिर मैंने बिल्लो भाभी गेला दो ठुमके लगाए, दो ठुमके लगांदे लगांदे जी सा आ रहा था जब तक। फिर पहुंच गई म्हारी तारा रानी और अब थमने बेरा है शादीशुदा इंसान की जिंदगी में क्या होता है। फिर गोदी में आ गया था अपना भाई भूविक पवार। फिर तो भाई साहब अपना डांस का टाइम चला गया था, अपन देखना शुरू कर दिया था, क्योंकि अपनी गोदी में भूविक पवार आ गया था, क्योंकि गोदी में यो आए पाछे फिर डांस नहीं होना था। और तारा रानी ने मार रखी थी एंट्री, डीजे पे ले रही थी आप फुल एंजॉय। कदे यो गाना और कदे यो गाना, और नून ते देखते देखते सविता पवार ने भी भाई बिघन मचाया। ये भाई पवार फैमिली पूरा कल एंजॉय कर रही थी, जी सा ले रही थी। देखते देखते हो सोनाली भाभी ने भी एंट्री मार दी डीजे पे। डीजे पे एंट्री मारते मारते समय मास्टर जी बोले, भाई मैं वीडियो बना दूं। मैं कहा, ना मास्टर जी, अपां वीडियो बनाने वाले तो अपां बतेरे। देखते देखते तारा ने और भाई अंजू पवार ने दोनों, मतलब दुरानी जिठानी ने बेगन मचाया डीजे पे। कदे पतली कमर और कदे मोटी कमर, डीजे पे गाने पे पूरे ठुमके बिठाए। देखते देखते सविता पवार क्या ना पीछे रहे थी, बोली, मैं भी गाने पे वीडियो। देखते देखते तारा तो बहुत बेगन मचा रही थी, कदे ओला र कदे डोला र कदे नून ते चूंदड़ी नो डार। मखा भाई बिघन मचा रखा। और अपनी जिंदगी में तो भूविक पवार आ रहा था गोदी में, अपना तो भाई डीजे का डांस था ना ढोल का डांस था, अपा तो देखने आम था। और समय मास्टर जी ने अपनी मैडम के साथ एक कपल डांस थोड़ा सा दिखाया, बड़ा मजा आया। और फिर खुल के आ गई थी हमारी अंजू पवार, कदे यो ठुमका और कदे यो ठुमका, मजा आ रहा था, स्वाद बैठ रहा था। और फिर तारा रानी ने स्लो मोशन का थोड़ा सा दिखाया एक डांस, मखा जी सा आ गया, मैं तो तन्ने देख कर राजी हो लूंगा। तो कोहो बड़ी बड़ी शुरुआत सुनी थी भगवान ने। और भूविक पवार चला गया था अपनी मम्मी के पास, थोड़ी देर वो बिरच गया था। तो इतने देखते देखते एक अपनी बेटी आ गई थी, बोली, मामू मेरी वीडियो बना दे। मैंने इसकी बनाई एक छोटी सी वीडियो। या बोली, मामा मेरी वीडियो आप बनाओ, आप अच्छी बना रहे हो। मैं कहा, बेटा कड़ा अच्छी बनावा, टाइम पास कर लिया। हाँ। तो भाई फिर बोली, मामा अपनी आईडी बताओ। मैंने इससे बताई अपनी आईडी विकास पवार के नाम तै। मैं कहा, अपना यूट्यूब चैनल है बेटा। हम साइड में जाके मैंने इसके साथ बात करी, बड़ा अच्छा लगा। फिर इसका आईडी बता के और फिर अपन डीजे पे फिर जाके उड़े फिर शुरुआत करी। फिर यो भूविक भाई कुंगर फिर रूस गया था, फिर मेरी गोदी में आ गया था। फिर मैंने सोची कर दिया मन करके इसने गोदी में लेके ही डांस कर इसके गैल। तो मैंने यो गोदी में लेके डांस करना शुरू करया। फिर यो फिर रोना शुरू कर दिया था। फिर यो अपनी मम्मी के पास जाने की जिद कर रहा था और मम्मी भाई साहब ठुमके दिखाने में मगन हो रही थी। ओहो, बड़े बढ़िया किस्मत हो गई थी, मैंने भी ये दे दिया था इसकी मम्मी तै। और फिर मैंने शुरुआत करी बिल्लो भाभी के साथ डांस की। डांस करते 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 बढ़िया मजा बैठ रहा था, स्वाद आ रहा था, घी सा घल रहा था, जी सा ले रहे थे, कत्ती नू स्वाद सा बैठ रहा था। कदे भाई यो गाना और कदे यो गाना और कदे यो गाना। और भाई साहब अपने रिश्तेदार सारे खड़े खड़े देखे थे डीजे पे, सिर्फ पवार फैमिली कूदण लाग रही थी। बिल्लो भाभी ने भी बेगन मचा रखा था भाई साहब, कदे बैली डांस अर कदे रेली डांस अर भाई बेरा ना कौन कौन से डांस लिकड़ जा है तो डीजे पे, कदे हाथ नू न मटकावै अर कदे नू न। और तारा ने चिढ़ाना शुरू कर रहे थे हम कि भाई तू छोरा ने ले रही थी वा भूविक ने, तो वा न कड़े डटे थी, वा तो छोरा ने लेके कूदण लागी। बोली, मन्ने तो भाई छोरे ने गोदी में लेकर नाच लूंगी मैं तो। या छोरे ने लेकर गोदी में नाचना शुरू कर रही थी, जी सा ले रही थी। तो मैंने एंट्री करी, मैं कहा, "चल भाई भूविक मेरे धोरै आ जा तो आया, नहीं तो फिर मैं लिकड़ गया साइड में अगर दूसरे पार्टी के साथ नाचने के लिए।" अपने गैल एक पार्टी परमानेंट रहती है डीजे पे, या बिल्लो भाभी, या भाई हम किसी भी फंक्शन में किते भी जा ला तो या स्पेशल मतलब हमारा डांस पार्ट है कि वो, और कोई काम नहीं होता इस पे, इस पर डांस करवा लो, स्टार्टिंग तो और एंड तक ये डांस ही डांस कर सकती है। बहुत नाचा है भाई साहब या ढोल पे भी। तो भाई सारे भाइयां ने अपने